आप लोगों रो स्वागत है। अगर आप लोगों ने म्हारो वीडियो पसंद आवे तो चैनल ने सब्सक्राइब करो, लाइक करो, कमेंट करो। तो फिर चालां वीडियो शुरू करां। काम तो घणा ही है यार, कांई है। करने नीत कोनी तो। तो नीत कोनी तो नीत हराम करो ना। It's the motherfucking D-O-Double-G. और काका जी तेजू, कांई हाल है? ठीक है। हाँ तो यार मौसम यहाँ बड़ो रंगीन हो राख्यो है। हाँ, यहाँ मूंड सूंड रो यार मन कर रियो है। तो मूंड सूंड मन करे, 150 है म्हारे कने। 150 तो मूंड बण जाई आपणो। बण जाई तो दो। इयां बस फेंको बस, कांई ले रहा हूँ। तो जल्दी आई। अबार गयो, मतलब घंटा में गयो और मिनटा में आयो। रात तो गयो यार, घंटा का मिनटा में कर दियो। है? दारू रो मामलो है ने। अच्छा, ये कांई दारू मामलो है। घंटा का मिनटा में कर दियो। क्या? हाँ। अठे बैठा कोनी, अठे को देख ले, ई धोरे मां चालां। तो चलो, सही है, चलो। निराळा हो। हाँ। इन डाउट ही कोनी वे। सही है। बैठ जाओ बस, कांई फिरो तो। बढ़िया ना भाई। दो पौवा जणा तीन, इयां तो पार पड़े, कांई तो दिमाग लगाणो ही पड़ी। कदे मैं यूट्यूब पर एक चैनल चालू करने चाह रियो हूँ, मेरे वास्ते मैं एक कहानी सोची है। तो बताओ, मैं आपके साथ हाँ। पर कहानी कांई है? कहानी तो बता पहले। कहानी आ है, हूँ राजा, थे मंत्री और ओ तेजियो नी, ओ संतरी है। ना ताऊ, मैं संतरी को बनूं, मैं तो मंत्री बनूं। कोनी, मंत्री मैं बनूं। के रे, मैं बनूं। मंत्री मैं बनूं, ये बस रक्षा रखे। अरे, लड़ो ना, लड़ो ना, बैठो, बैठो। नहीं यार, मैं मंत्री बनूं यार। अरे लड़ो ना, कहानी तो शुरू होण दो यार। मंत्री। कहानी शुरू होण दो यार। ते जाकर कहानी शुरू होण दे। मेरी बात पतो पड़सी के ते मंत्री कौन बन तो पता थे फालतू में लड़ रिया। हाँ, तो ऊंधी बात कर रियो ने। अरे अब इन्ने लो बस। हाँ, तो ले लो, मैं रुको, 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 लेवा। अरे खनली रियासत सूं युद्ध होसी, तो थे में सूं कुण जासी? ए जासी, मंत्री तो ए है। हाँ, मंत्री कोनी, थाने भेज दो, मंत्री थे बण दो। रहण दो यार, थां दोनां ने चढ़गी, कहानी फेर कदी सुणासां। और कैसे चढ़गी, मैं दोनों साथी जासां। हाँ, दोनों साथी जासां मैं। तुम दोनों साथी जासां। युद्ध आपां जीत जासां। अच्छा, युद्ध आपां जीत जां। तो जीत जां, महाराज जी जय हो, महाराज जी जय हो। जय हो। पण एक समस्या होगी यार। हैं? समस्या फेर किसी? ओह नो! समस्या फेर किसी होगी है? राजा रे एक राजकुमारी और है, बा भी कुंवारी है। मैं सोच्यो। तो सोच्यो कांई, राजकुमारी मन्ने परणा दो। बीरे लायक तो मैं हूँ, मन्ने परणा दियो। यार, अजी आपां ने भी राज्य में सुशासन स्थापित करनो है। हाँ, ताऊ, मैं थारे सागे हाँ। सागे है नी? तो काका जी, थे दक्षिण में जाया और तू पश्चिम में जाई। अरे ताऊ, मैं राजकुमारी ध्यान रखिया। मैं जाऊं बॉर्डर फिल्म मार दिया, फौजी बण रे, पाछो आऊं बार बार, राजकुमारी तो म्हारी है। हाँ। अरे रुको, रुको, थे एक एक पैग तो लेर जाओ। हाँ। ले, तेजू, तू ले। अब थे जाओ दक्षिण में, तू जा पश्चिम में। पाछा जल्दी आया। आओ, आओ। सुशासन स्थापित कर। पहला दारू जद कम हुए नी, यही आइडिया लगाणा पड़े। अपणो तो मूड बण गयो। ऐसे ऐसे करो। ए, बेटा आ रही है। ओह नो! ताऊ, ताऊ, राजकुमारी कठे है? हाँ? अरे ताऊ, ताऊ, राजकुमारी कठे है? राजकुमारी पछे हमें कठे कठे है। वो दूसरे देश रो राजकुमार आयो, वो राजकुमारी ने ले गयो। अरे तो ताऊ, दारू कठे है? तो पौवा खाली पड़िया है। दारू हमें अठे कठे है? बे राजकुमारी पाणे रे चक्कर में नी, पार्टी मारे सामा ही मनार गया और मने बांध गया। थाने बांधोड़ो भळे कठे है? अरे तो अपणे घाणी है रे, समझ ले बांधोड़ो है। खोलूं के बे? हाँ। खोल। चला अब घरे और कांई तो। और कांई यार, ऐसे कर दी, कैसो राजकुमार। जब दारू कम हुवे नी, इयां ही करणो पड़े, दिमाग लगाणो पड़े। अगर थाने वो वीडियो पसंद आयो है तो लाइक भी कीजिए, कमेंट करिया, शेयर करिया, सब्सक्राइब तो करी ना भूलिया।